तस्वीरां तुस सिर्फ गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर दिक्खी सकदे ओ। एह् तस्वीरां सिर्फ गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर दे माध्यम कन्नै दिक्खी सकदे ओ। इस वक्त एह् गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै एह् हून रावण दाह् होई ऐ। हून लोकें कोशश करनी ऐ कि रावण दी लकड़ी दा बड़ा म्हत्तव ऐ। रावण दी लकड़ी दा म्हत्तव इस लेई ऐ कि जे एह्दी लकड़ी लोक कोशश करदे न घर लेइयै जानी, घर जाइयै ओह् लकड़ी घर रखदे ताकि घर दी रक्षा होए। रावण इक विद्वान हा, पर किश गलती दे कारण उ'नें वर लेदा हा भगवान रामचंद्र जी कोलों, ते ओह्दा जेह्ड़ी मौत ऐ भगवान रामचंद्र जी दे हत्थ होए। बड़ा विद्वान होने दे बावजूद, पर उ'नें इक गलती नेही करी दित्ती। उस गलती दा नतीजा अज्ज तुं'दे सामने ऐ। गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै एह् तस्वीरां तुस दिक्खा दे ओ। एह् लाइव तस्वीरां गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै तुस दिक्खी सकदे ओ। लोक पुज्जी गे न किश, पर हून बहुत हद तक एडमिनिस्ट्रेट दी कोशश होंदी ऐ कि लोकें गी उत्थें तक नेईं पुज्जाई दित्ता जा, पर लोक पुज्जी जंदे न। एह् दिक्खो नज़ारा, सारी तरफ नज़ारा जेह्ड़ा, एह् नज़ारा लोकें दा। कोशश करने आं अस लोकें कोलों बी किश पुच्छगे। हां, लोकें कोलों बी पुच्छगे किश, जेह्ड़े आए दे लोक न इं'दे कोलों किश हद तक। दिक्खो नज़ारा चारों तरफ, एह् वुमन कालेज, ओह्दे उप्पर चढ़ियै लोक दशैहरे दा पूरा आनंद लै दे न। हर तरफ रौनक लग्गी दी ऐ, दुनिया गै दुनिया। एह् जम्मू कश्मीर च जम्मू प्रांत दा सभनें थमां बड्डा दशैहरा परेड ग्राउंड च मुकर्रर कीता जंदा ऐ। जेह्ड़ियां तुस तस्वीरां दिक्खा दे ओ गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै, लोक दिक्खा दे न। और पुलिस आह्ले ते लोकें च आपस च भगदड़ मची ऐ। एह् दिक्खी लैओ, ओह् लोक लक्कड़ लैने ताईं दौड़ी पे न। एह् भगदड़ मची गेई ऐ। पुलिस ने बड़ी कोशश कीती ऐ इ'नेंगी रोकने दी, पर कुत्थै एह् लोक थम्होंदे न। एह् इस वक्त नैटवर्क दी परेशानी दी बजह कन्नै अस तस्वीरां लाइव निं दस्सी सके, इस करियै एह् तस्वीरां अस हून तुं'दे कन्नै शेयर करा दे आं। एह् दिक्खो तस्वीरां, एह् तस्वीरां सिर्फ तुस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै गै दिक्खी सकदे ओ। किश लोकें कोलों, इं'दे कन्नै गल्लबात करने आं। अच्छा जी, नमस्कार, जै माता दी, जै श्री राम। जै श्री राम। किन्नी देर होई इत्थै दशैहरा दिखदे? सानू बस हुन बड़े साल हो गए सानू इत्थै दिखदे। हून एह् तुं'दे कन्नै थुआढ़े बच्चे न? हां जी, बच्चे न। कल तक तुस बी अपने मां प्यो कन्नै इ'यां आंदे? हां जी, आंदे सीगे। जै माता दी। जै माता दी। केह् नांऽ भाई साहब थुआढ़ा? मेरा नाम अनिल नंदा है जी। अनिल जी, किन्नी देर होई इत्थै दशैहरा दिखदे? एह् सानू हो गए कोई 30 साल ते हो गए इत्थै दिखदे। 30 साल। जी। ते अपने हुन बच्चें गी तुस कन्नै लेइयै आए दे? बच्चें नू भी ओह् चीज सखानी है अग्गें। जनाब, केह् नांऽ थुआढ़ा? सतिंदर कुमार सर। रविंदर जी, किन्नी देर होई आंदे इत्थै दशैहरा दिखदे? इद्धर परेड ते सर पैह्ली बारी आए आं। अच्छा। अस बेसिकली सैनिक कॉलोनी, सैनिक कॉलोनी दिखदे हे उद्धर। अच्छा, अच्छा। हां, उस तों पैह्ले इत्थै दशैहरा? अच्छा, एह् किश काफी बड़ियां बंदिशां होई गेइयां बम्ब पटाखे दियां, पर पैह्ले ते घंटा घंटा बम्ब पटाखे बजदे हां जी, बड़े घट्ट हे एक्चुअली। एह् सरकार दी कुछ हदायत ऐ ते ओह्दी बजह कन्नै हां, हो सकदा ऐ ऐसा, अजकल हालात ऐसे न ते इस करियै एडमिनिस्ट्रेट दी बड़ी निगरानी च दशैहरा, इन्ना लोक कट्ठे होने दे बावजूद बड़ी अच्छा इक परंपरा गी नभाने ताईं अपने बच्चें गी बी तुस कन्नै लेआंदे होगे ओ। हां जी, बिल्कुल महाराज, दस्सने आं, अस बी कोशिश करने आं कि इ'नेंगी बी पता लग्गना चाहिदा। अपनी परंपरा केह् ऐ, हां जी, परंपरा केह् ऐ अपनी। जोड़ना चाहिदा। हां जी। रावण दे बारे च केह् जानदे ओ? रावण महाराज बड़ा ज्ञानी श्यानी बंदा हा, सारे जानदे न जेह्ड़े, उ'नें शिवजी जी दा बड़ा बड्डा भक्त हा रावण, एह् सारी दुनिया जानदी ऐ। जै श्री राम जी, केह् नांऽ जी थुआढ़ा? अनु। अनु जी, किन्नी देर होई इत्थै आंदे दशैहरा दिखदे? थोड़ी देर हुई, अभी आए हम। नेईं, पैह्लें बी कदें दिक्खेआ इत्थै? नहीं, नहीं, आज आए। पैह्ली बारी? पहली बार। कनेहा लग्गेआ? अच्छा लग रहा है? अच्छा लग रहा है। तुस केह्ड़ी जगह दे ओ? हाँ जी? कुत्थै दे रौह्ने आह्ले ओ? हम किश्तवाड़, किश्तवाड़। किश्तवाड़। तां करियै थोह्ड़ी डोगरी समझने च परेशानी आ दी ऐ। हां। थुआढ़ा केह् नांऽ जी? राकेश। राकेश जी, एह् थुआढ़े केह् लगदे न? कौन है ये? श्रीमती है। श्रीमती। पैह्लें बी आए इत्थै कदें जां पैह्ली बारी? पहले कॉलेज टाइम में एक बार देखा था। क्या बात है। हाँ, 96 में देखा था। अच्छा, 96 च आए हे। जी। ते उत्थै किश्तवाड़ बी दशहरा होंदा? हाँ, हर जगह होता है दशहरा, बड़े धूमधाम से मनाते हैं, बहुत अच्छी मनाते हैं। ते रावण दे बारे किश जानदे ओ? नहीं, रावण के बारे में, लंका का राजा था बस। जि'यां दिक्खो, एह् लकड़ी, भाई साहब, भाई साहब, इक मिंट, एह् लकड़ी लेइयै जा दे न, एह् इं'दे कशा गै पुच्छने आं, इस लकड़ी दा केह् म्हत्तव ऐ? एह् जेह्ड़ी रावण दी लकड़ी ऐ जनाब, एह् की लेइयै जा दे तुस? एह् कैंह्दे शुभ होंदी ऐ घर रक्खना। मतलब, एह् बड़े लोक, जि'यां अस बी बचपन तो निक्के निक्के होंदे हे, सुनदे हे लोक, भगदड़ मची जंदी ही लकड़ी चुक्कियै। लकड़ी चुक्कियै तुस घर जंदे ओ, गलांदे कि चोर छक्के, जादू टूने थमां बचाऽ करदी ऐ। हां जी, हां जी। इस करियै लेइयै जा दे ओ? हां जी, हां जी। ते रस्ते लोक तुसें लुट्टी लैङन की जे एह् लकड़ी गी लुट्टी लैंदे लोक। लकड़ी ऐ, मिला दी, आम मिला दी सारें गी। एह् निक्की कंजक दिक्खो, किन्ना अच्छी गल्ल ऐ कि अपनी परंपरा गी नभाने आस्तै लोक अपने निक्के निक्के बच्चें गी बी दसदे न कि साढ़े जेह्ड़ा सनातन धर्म कन्नै जुड़ना किन्ना अच्छी गल्ल। केह् नांऽ जी थुआढ़ा? नेहा। नेहा। एह् बच्ची दा केह् नांऽ? त्रिशा। त्रिशा। ते एह् पैह्लें बी औंदे इत्थै दशहरा दिक्खन? हां जी, हां जी। किन्नी देर होई औंदे? अस बी बचपन चों आ दे आं। बचपन थमां आ दे आं। कनेहा लगदा इत्थै आइयै? अच्छा लगदा ऐ। तुस बी अपने मां प्यो कन्नै इ'यां आंदे होगे जि'यां तुस अज्ज बच्ची गी लेइयै आए ओ? हां जी, हां जी, हां जी। सरदार साहब, की हाल ऐ थुआढ़ा? बस ठीक है सर। कुत्थों आए हो? सर, मैं छन्नी से आया हूँ। हाँ जी? छन्नी से। छन्नी तो पैह्ली बारी आए हो इत्थै परेड? नहीं सर, अभी 2 साल से, 2 साल बंद था, अभी ये अच्छा, ते पैह्लें बी आंदे सी? पैह्लें आंदे सी, आंदे। अच्छा, रावण दे बारे कोई जानदे ओ? हाँ सर, रावण सर दुष्कर्म सी इक। रावण कौन सी? राक्षस सी इक। हां जी? राक्षस सी। इं'दे शा बी किश जानने आं। जय श्री राम जी। जय श्री राम, जय श्री राम। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नाम नीतू ऐ। नीतू जी। हां जी। किन्नी देर होआ इत्थै दशहरा दिखदे? सर, एह् बचपन कोला लेइयै इत्थै आ दे आं। अच्छा। ते बचपन कोला लेइयै गै दिक्खा दे आं। अपने माता पिता कन्नै आंदे ओ? जी, जी, मम्मी कन्नै आंदे हे। उंगल पकड़ियै? जी, बिल्कुल। ते फ्ही हून अपने बच्चें गी बी उंगल पकड़ियै लेआ दे ओ? मेरे बच्चे इत्थै पार्टिसिपेट करा दे न, ओह् छोटा हनुमान बने दा इत्थै। क्या बात है। उ'न्नै आखे दा हा, "मम्मा, एह् जरूर दिक्खन आएओ।" क्या बात है। ते अस वैसे बी दिखदे हे। बड़ी अच्छी गल्ल ऐ कि अज्ज वैसे खुशी, हां जी। बच्चें गी अपनी परंपरा कन्नै जोड़ना चाहिदा। थुआढ़ा केह् नांऽ जी? कंचन, कंचन। हां जी? कंचन। कंचन जी, किन्नी देर होई इत्थै दशहरा दिखदे? बचपन कोला दिखदे आ दे आं। तुस केह्ड़ी जगह रौंह्दे तुस? एह् इद्धर रिहाड़ी दे आं। ते पेके कुत्थै दे न? रिहाड़ी दे। रिहाड़ी दे। वाह, वाह, फ्ही ते आंदे गै होगे ओ। ते निक्के निक्के ओह् किन्नी देर होए हे जि'यां पैह्ली बारी आए हे, कोई है चेता? ओह् निं चेता, ओह् मम्मी होरें चुक्कियै गै लेआंदा होना। चुक्कियै, ते तुसें अपने बच्चें गी बी हून चुक्कियै लेआंदा? हां, चुक्कियै गै लेआने आं। जय माता। जय श्री राम। जय श्री। थुआढ़ा केह् नांऽ? मेरा अनिल। अनिल जी, कनेहा लगदा जेल्लै ऐसी परंपरा जेह्ड़ी सनातन धर्म कन्नै जुड़ी दी ऐ, ते जेल्लै तुस अपने बच्चें गी इत्थै आइयै दसदे ओ ते कनेहा लगदा उसलै? केह् मूवमेंट होंदा? बड़ा, बड़ा, बड़ा प्राउड फील होंदा सर। और बच्चें गी दस्सना चाहिदा कि साढ़ा सनातन धर्म किन्ना प्राउड ऐ, किन्ना उच्चा ऐ, किन्ना पराना ते किन्ना प्राचीन ऐ। एह् मेरे वाइफ न, मेरे बच्चे आपे पार्टिसिपेट करा दे, दोए बच्चे मेरे करा दे न। बहुत अच्छी गल्ल ऐ। थुआढ़ा केह् नांऽ जी? जी, जी, मेरा नाम मनोज कुमार है जी। वाह, वाह, मेरे कन्नै मिलदा। हाँ जी, हाँ जी, जी, जी। किन्नी देर होई इत्थै औंदे? बचपन दे गै, जिसलै कोई 4-5 साल दे हे, घर आह्ले पैह्ले उंगली फड़ियै आह्नदे हे, उ'ऐ थुआढ़े आह्ला गै स्हाब कि हून अज्ज अपने बच्चें गी अस फड़ियै आह्ना ने आं। अपनी संस्कृति, अपनी सभ्यता, एह्दे बारे च। जि'यां तुस पैह्ले आंदे होंदे हे, पटाखे बड़े बजदे हे, घंटा घंटा चलदे रौंह्दे। हां जी, हां जी, हां जी। पर इस बारी बस इ'यां किश कि यार, एह् थोह्ड़ा फर्क पेआ। हां, हां, नेईं, नेईं। दी कोई परेशान होग, हिदायत होग, हां, थोह्ड़ा फर्क पेआ। हालात ऐसे न। हां, कोई पता बी निं होंदा ऐ कि कोई ऐसी भगदड़ मची जा जां जी, इ'नें लोकें गी संभालना, जी, जी, जी। एडमिनिस्ट्रेट गी ते सारी पुलिस गी जेह्ड़ी बिल्कुल, बिल्कुल, बड़ी अच्छे तरीके कन्नै एह् जेह्ड़ा बड़ा अच्छा, बड़ा अच्छा सीन कीता, कंट्रोल कीता। बड़ा अच्छा रेहा, बड़ा अच्छा कंट्रोल हा पुलिस दा, प्रशासन दा बहुत अच्छा कंट्रोल हा, बड़ा अच्छा रेहा। अस ते बड़े खुश होए आं एह् आइयै दिक्खियै कि साढ़ी दुनिया इन्ना तां बी भगवान राम जी दी इन्नी महिमा ऐ कि सारे दिखदे न, सारे इत्थै पुज्जे न। भाई साहब, पूरा पूरा बांस लेइयै टुरी पे। क्या बात है, बड़ी अच्छी मूवमेंट है इस वक्त। दिक्खो, एह् जय श्री राम जी, जय श्री राम। जेह्ड़े बी आ दे न, अस कोशश करने। नमस्कार जी, जय श्री राम। जय श्री राम। जी, ओह् पैह्ले पुज्जी गे हे जां खत्म होने दे बाद? लास्ट बेल्लै पुज्जे। पैह्ले बी आंदे होगे उत्थै? हां, बचपन च आंदे रेह् आं। बचपन थमां। कुत्थै रौह्ने आह्ले ओ? अस कालीजनी। ते पेके कुत्थै दे न? पेके कालीजनी दे गै न। ते ससुराल? ससुराल रिहाड़ी दे। अच्छा, कोल कोल। हां जी, हां जी। बचपन थमां आंदे होगे। हां जी, हां जी। अपने बच्चें गी बी लेइयै आ दे ओ? बच्चे गै आए, ताइयों आए। क्या बात है। एह् दिक्खो, निक्के निक्के बच्चे राम जी दे बारे केह् जानदे हो? वो हमारे पूर्वज थे, हमारे मर्यादा पुरुषोत्तम राम थे। उन्होंने अपने पिता के वचनों के लिए 14 वर्षों तक वनवास गए थे। ये चीज़ हमें सिखाती है आज के लोगों को कि हमें भी अपने मर्यादा में अपने माँ बाप की इज्जत करनी चाहिए। और इस दशहरा से हमें ये नहीं देखना चाहिए कि रावण ने खुद को मारा। इससे हमें ये चीज़ सीखनी चाहिए कि अपने अंदर की जो कुरीति है, कुविचार है, जो हम अपने मतलब कि एह् दिक्खो, निक्के निक्के बच्चे आए दे न बड़े अच्छे तरीके कन्नै। और दिक्खो, मां प्यो कि'यां अपने बच्चे गी अपनी परंपरागत दसदे होई कि जि'यां सनातन धर्म दे प्रति अपनी पूरी ईमानदारी दसदे होई कि बच्चें गी बी दशहरा दिक्खना चाहिदा। राम कौन हे, रावण कौन हे। जय श्री राम जी। जय श्री राम। केह् नांऽ जी थुआढ़ा? सर, मेरा राकेश शर्मा सर। राकेश जी, किन्नी देर होई इत्थै दशहरा दिखदे? सर, मिगी होई गेआ कोई 20 साल होई गे दिखदे। 20 साल। ते एह् थुआढ़े केह् लगदे न? एह् मेरी बेटी ऐ सर। एह् बेटी, ते इसी बी हून कन्नै लेइयै दस्सा दे ओ दशहरा केह् होंदा? पैह्ली बारी दिक्खा दी ऐ, हां जी। क्या बात ऐ। एह् थुआढ़ा? एह् बेटा सर। बेटा। हां। एह् थुआढ़ी अर्धांगिनी? हां जी सर। क्या बात ऐ। किन्नी देर होई जी इत्थै आंदे? एह् कोई 4-5 साल हो गए आपको। 4-5 साल होई गे। 8 साल होई गे। कनेहा लगदा इत्थै आए दे? हां जी। कनेहा लगदा जिसलै एह्कड़ी चीजें गी दिक्खो अपने? ठीक लगता है। अच्छा लगदा ऐ। हां जी, की नांऽ थुआढ़ा? राम सिंह जी। राम सिंह जी। हां जी। कित्थै आए दे ओ अज्ज? आज परेड आए हैं जी। दशहरा दिक्खन। आए हैं, 2 साल बाद लग्गा, बड़ा अच्छा लग्गा जी आन के। अच्छा, किन्नी देर होई इत्थै आंदे? इत्थै हो गए घट्टो घट्ट नहीं जी, कोई 12 साल हो गए ने जी आंदे मैनू। 12 साल? हां जी, जी। क्या बात है। ते अज्ज रौनक लग्गी ऐ? रौनक लग्गी ऐ जी, बड़ा सुहागा दा दिन आया, चढ़ेआ जेह्ड़ा, सारेआं नूं देखण नूं मिलेआ, रौनकां मिलियां जी। सारेआं नूं लक्ख लक्ख बधाई दशहरे दी। एह् जेह्ड़ा इस वक्त खीरी समें जेह्ड़ा होंदा ऐ, जिस वक्त इंसान सब कुछ छोड़ियै टुरी जंदा ऐ, एह् जेह्ड़ा द्रिश्श तुस दिक्खा दे ओ, एह् खीरी द्रिश्श ऐ, जिस वक्त सिर्फ हस्तियां गै रेही जंदियां न। पर रावण दियां हस्तियां बी दिक्खो, लोकें चुक्कियै लेई गे कि लोकें दी आस्था ऐ कि रावण दी जेह्ड़ी अस्थियां, यानी कि जेह्ड़ी उं'दी लक्कड़ ऐ, जि'यां फुल्ल न, ओह् लोक बड़ी आस्था कन्नै लेइयै जंदे न, उसी घर रखदे न कि रावण इक विद्वान हा, इस करियै ओह्दी लक्कड़ घर रक्खने आस्तै कि चोर छक्कें दा जादू टूने थमां बची जाई सकदा ऐ। इस करियै गलांदे न कि मरने दे बाद जेह्ड़ा अंतिम द्रिश्श होंदा ऐ, ओह् एह् होंदा ऐ, सब कुछ राख होई जंदा ऐ, पर फुल्ल चुनने दी जरूरत निं पेई, लोक आपूं गै फुल्ल चुनियै लेई गे न। जेकर इस दुनिया च जेकर कोई अमर ऐ ते ओह् रावण ऐ। हून एह्दी गति होई ऐ ते कल फ्ही दिक्खो ओह् जींदे रौह्ने न, की जे अगली बारी फ्ही उ'नेंगी इ'यां गै संस्कार करना, इ'यां गै फूकना, की जे ओह् जींदे होई जंदे। अमर जेकर कोई ऐ इस दुनिया च, कलयुग च, ते ओह् रावण ऐ। इस करियै एह् जेह्ड़ा तक्ख तुस दिक्खा दे ओ, एह् गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै अस तुसेंगी तस्वीरां दस्सा दे न। ते एह् दिक्खो, एह् नौजवान केई कोशट बिच न कि कुसलै अग्ग दी होर बुज्झे ते एह् उसगी अस चुक्कियै। एह् हत्थ लाइयै दिक्खो, बड़े दलेर बच्चे न। एह् खंभे गी चुक्कियै लेने दी त्यारी च न, भी खंभा बी अस चुक्कियै लेई चलचै। ते बड़ी अच्छी गल्ल ऐ भाई। खंभे गी हत्थ लाया, केह् सोचियै लाया? नहीं, इन केस मैंने वो लेनी थी, बट लकड़ी लेनी थी, इसलिए। अच्छा, कि उसी ल्हाइयै ते ओह् लकड़ी थल्ले डिग्गे ते चुक्की लै। मैं लेट हो रहा था, इसलिए मैंने एक्चुअली दो, मतलब कि छः-सात ठाल ली थी, लेट आया था गर्ल्स के, तो मैंने उनको दे दी। अच्छा, गर्म लग्गेआ एह् खंभा, गर्म लग्गा? नहीं, इन केस, हाँ, थोड़ा तो फील हुआ। थोड़ा फील बट इतना नहीं हुआ। बड़ी अच्छी गल्ल ऐ। दिक्खो, एह् इसी आखदे जोश। ते जोश बिच कदें बी होश निं खोना। इस करियै अपनी सेह्त, अपनी सेह्तू दा बी ध्यान रक्खो। ओह् दिक्खो, एह् कारण होई सकदा ऐ, जि'यां एह् लोक कोल कोल खलोइयै ते कोई ब्लास्ट होई सकदा, कुसै बेल्लै बी कोई बी हादसा होई सकदा ऐ। इस करियै पुलिस एडमिनिस्ट्रेट चौकसी ऐ, ओह् इस करियै नेईं आन दिंदी तुसेंगी कोल कि खबरै कोई नेही घटना निं घटी जाए। साढ़े कन्नै इस वक्त जेह्ड़े इस दशैहरे गी कामयाब बनाने आस्तै जि'नें दिन रात इक कीती दी, और इ'नेंगी अस साढ़े तरफों मुबारख बी ऐ कि इ'नें जेह्ड़ा एह् दशैहरा बड़े अच्छे तरीके कन्नै सक्सैसफुल कराया। सर जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ अनिल मासूम। अनिल मासूम जी, तुसें सभनें थमां पैह्लें गुलिस्तान डोगरी चैनल तरफों मुबारखां होन कि तुसें एह् जेह्ड़ा कारज रचे दा हा, एह् बड़ी अच्छी तरीके कन्नै संपन्न होआ। जी, जी। ते किश आखना चांह्दे आम एडमिनिस्ट्रेट गी, पुलिस मैह्कमे गी, सरकार गी, एह् जेह्ड़े लोक हे आए दे, इं'दे आस्तै केह् मैसेज? मैं पैह्ले ते थुआढ़ा बी बड़ा धन्नवाद करना कि जि'नें मीडिया ने इन्ना अच्छा कवर कीता, क्योंकि अस आखने आं जंगल च मोर नच्चेआ कु'न्नै दिक्खेआ, ते जे तुस लोक निं हो ते तुस गै अक्खां, तुस गै कन्न ओ। ते मैं थुआढ़ा बी शुक्रिया अदा करना। प्लस जिन्ने बी साढ़े समाज दे, नाटक समाज दे लोक, सनातन धर्म दे लोक, सारे मिली जुलियै इक बड़ा अच्छा इवेंट जेहा इत्थै कीता। बाकी एडमिनिस्ट्रेशन ने पूरा साथ दित्ता, जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन ने पूरा साथ दित्ता, पीडीडी डिपार्टमेंट ने बी दित्ता, पीएचई ने बी दित्ता, पीडब्ल्यूडी आह्लें बी दित्ता। मतलब हर डिपार्टमेंट, जित्थै जित्थै बी अस गे, कोई बी परेशानी निं होई। साढ़े सिर्फ जाने दी सरहद ही, ओह्दे बाद उ'नें लोकें साढ़े कन्नै पूरा अपने च ताउन कीता। ते में जम्मू दे लोकें गी बड़ा मबारकबाद दिन्ना। किन्नी देर होई ऐ इत्थै दशैहरा होंदे? एह् सर, में सनातन धर्म नाटक समाज दा प्रधान ऐ ते 15-16 साल ते मिगी बी होई गेआ इत्थै करदे, ते बचपन दा चला दा एह् सारा। ते एह् कोरोना दे बाद में हा 2 कोरोना दे बाद 2 सालें बाद इत्थै कीता ते साढ़े दमाग च थोह्ड़ी जेही टैंशन बी I. बम्ब पटाखे बड़े घट्ट हे, क्या एडमिनिस्ट्रेट? नेईं, नेईं, एह् असें आपूं गै घट्ट रक्खे। अच्छा। क्योंकि हादसे होंदे, दिक्खो ना, जि'यां एह् मेघनाथ फकोआ दा ते लोक लकड़ी लैने बास्तै दौड़ी गे, सब कुछ दौड़ी गे, ते लोकें दा बी ध्यान रक्खने बास्तै ना, एह् शोर शराबा, दिक्खो, शोर शराबे कन्नै कोई ज्यादा बड़ा मजा ते निं आंदा, बच्चे ताड़ियां जरूर बजाई ओड़दे न, ते इस करियै असें थोह्ड़ा जेहा एह् घट्ट गै रक्खेआ। ते अज्ज जेह्ड़ी टीम ऐ, चाहे पुलिस दी टीम ऐ, चाहे कारपोरेशन दी टीम ऐ, चाहे डीसी आफिस दे एडमिनिस्ट्रेशन दे जेह्ड़े अफसर ने, सब दा तालमेल बी अच्छा होवे, जिसदे कारण एह् अच्छा होंदा ऐ। साढ़े अपने वॉलंटियर बी बड़े होंदे न जेह्ड़े इत्थै खड़े होंदे न, जेह्ड़े कम्म करदे होंदे न, हर बंदे दी मदद करदे न लोक, जिसदे कारण इन्ना भव्य कार्यक्रम जेह्ड़ा ओह् संपन्न होई जंदा। संपन्न हो जांदा वे। और अज्ज बी मैनू लगदा कि 60-70 हज़ार तो उप्पर लोक इत्थै अज्ज आए ने देखण वास्ते, और इक बी हादसा नहीं होया। एह् थुआढ़े मीडिया वालेआं नूं बी इसदा श्रेय जांदा वे, और मीडिया दा जेह्ड़ा कम्म वे इत्थै, ओह् बी किते ना किते जो प्रचार प्रसार करे करदा पिछले देर दा, रामलीला दा मंचन बी दिखाए करदे हो तुसी लोक, तुसी इसदा बी, दशहरे दा बी प्रचार करे करदे हो, इसदा बी प्रभाव लोकां उत्ते पैंदा वे। कि क्या तुसें सोचेआ हा कि बारामूला कुपवाड़ा जाइयै एड्डा बड्डा सम्मेलन होग, एड्डी बड्डी इक रैली होग, जेह्ड़ी भारती जनता पार्टी दे नांऽ कन्नै होग? क्या एह् कदें कल्पना कीती ही 370 दे पैह्ले? 370 तो पैह्ले दी कल्पना कर ही नहीं सकदे सां, क्योंकि जेह्ड़ी परिवारवाद दी, अलगाववाद दी जेह्ड़ी इत्थै राजनीति सी, पर एह् लोक खुद ही उन्हां नाल मिले दे सन सारे। इन्हां दी पाकिस्तान तों तिरंगे हिलदे सन, इस आस्तै एह् ते चंद नहीं सन कुछ बने। एह् ते ओह् लोक सन जेह्ड़े अक्खां दस के सैंटर कोलों पैसा लै के पैसा खांदे सन। और एह् नरेंद्र भाई मोदी जी, अमित शाह जी अगर 47 विच होंदे ना, अगर नेहरू दी जगह, मिगी लगदा वे एह् मुद्दा ही नहीं होना सी कश्मीर वाला। अफगानिस्तान, पाकिस्तान, श्रीलंका, एह् बांग्लादेश सब इक्को ही होना। सब साडा ही होना सी। एह् लोक सन जिन्हां ने बंटवारा कीता, और अज्ज बी एह् बंटवारे दी राह उत्ते चल के अज्ज बी एही सोचदे पे ने कि असी लोक किसी तरह ते हिंदुस्तान दा इक होर बंटवारा करिए, मोदी दे होंदे ते असी आ नहीं सकदे, शायद बंटवारा करके असी लोक टुकड़े टुकड़े गैंग दे नाल मिल के असी शायद दोबारा प्राइम मिनिस्टर बन जाइए, पर ओह् दिन लद चुके दे ने। लोकल ते वोकल उप्पर बड़ी फोकस ऐ। वोकल ते लोकल ते फोकस चाहिदा ही चाहिदा, क्योंकि जदूं तक असी चाइना दा ही माल इत्थै बेचदे रहांगे, जदूं तक बाहर दा ही माल विकदा रहेगा, अपने जेह्ड़े इत्थै दे लोक मैन्युफैक्चर ओह् कि'यां मजबूत होनगे? वोकल फॉर लोकल जेह्ड़ा कार्यक्रम दित्ता मोदी जी दे जन्मदिन ते असी लोक पूरे देश भर च लेआ। जय श्री राम जी। जय श्री राम। बने रहो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै, जेकर कोई होर धक्ख लभदा अस ओह् बी कोशट करगे तुसेंगी दस्सने दी।